आई सबसे पहले हम भोजपुरी गायक अनूप सिंह जे भी हमके चैनल फेसबुक के माध्यम से देखा था सब के प्रणाम करता आई रुआ सभी के बीच में एगो बहुत ही प्यारा गणेश वंदना लेके आइल बानी। देखी भाव बा कैसे कहे के बा हरि मंगल के दाता रउआ अभी गड़ी बनाई हरे की मंगल के दाता रउआ अभी गड़ी बनाई गौरी के ललना हमारा गौरी के ललना हमारा अंगना में आई जी गौरी के ललना हमारा अंगना में आई जी गौरी के ललना हमारा मंगल के दाता रउआ मंगल के दाता रउआ बिगड़ी बनाई जी गौरी के ललना हमारा गौरी के ललना हमारा अंगना में आई जी गौरी के ललना हमारा अंगना में आई जी गौरी के ललना हमारा सब देवतों से रउआ पहिले पूजाइले भगतन के टेर सुनी देर न लगाइले सब देवतों से रउआ पहिले पूजाइले भगतन के टेर सुनी देर न लगाइले मुझ पर सवार होके मुझ पर सवार होके दर्शन दिखाई जी गौरी के ललना हमारा गौरी के ललना हमारा अंगना में आई जी गौरी के ललना हमारा अंगना में आई जी गौरी के ललना हमारा जहाँ रउआ जाइया धन बरसेला दूर होला दुख सारा विघन कटेला जहाँ रउआ जाइया धन बरसेला दूर होला दुख सारा विघन कटेला रिधि सिद्धि संग में बाबा रिधि सिद्धि संग में बाबा अपना ले आई जी गौरी के ललना हमारा गौरी के ललना हमारा अंगना में आई जी गौरी के ललना हमारा अंगना में
मंगल के दाता रउआ बिगड़ी बनाई जी गौरी के ललना हमारा गौरी के ललना